हम किस्सा तुम्हें सुनाएंगे। आज किस्सा तुम्हें सुनाएंगे, आज किस्सा तुम्हें सुनाएंगे। अमित चौधरी, छम्मा तिवारी, सबका दिल बहलाएंगे। अमित चौधरी, छम्मा तिवारी, सबका दिल बहलाएंगे। अमित चौधरी, छम्मा तिवारी, सबका दिल बहलाएंगे। सज्जन साहिबानों की सेवा में हेलो। आज किस्सा पेश है नर सुल्तान जानी चोर। एक बार हाथ उठा के कहिए, गौ माता की जय। आइए बजा के। सच्चे सतगुर के बिना नहीं होए यथार्थ ज्ञान जी। नहीं होए यथार्थ ज्ञान जी, नहीं होए यथार्थ ज्ञान जी। कीचकगढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। कीचकगढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। कीचकगढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। सज्जनों, नर सुल्तान कौन? चकवा बैन का पोता, मैनपाल का बेटा, कीचकगढ़ का राजा नर सुल्तान। धर्म की बहाण कौन? मरवण। भात भरणे चल्या और जब घर ते लिकड़ चल्या, अपने मन में सोचता है, एकले का जी लागे कोन्या, भाई मन उसका बिछड़ाया जी। ए मन उसका बिछड़ाया जी, ए मन उसका बिछड़ाया जी। चोरगढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। चोरगढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। चोरगढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। नर सुल्तान का दोस्त जानी चोर, भूरे मेव का बेटा, चोरगढ़ी का रहने वाला, 100 चोरां का एक चोर जानी चोर। नर सुल्तान और जानी चोर चल पड़े। शाम हो जाती है और कवि ने कहा, रे कदे छोड़ना ना चाहिए जो दुश्मन चढ़ जा काबू पे। जो दुश्मन चढ़ जा काबू पे, जो दुश्मन चढ़ जा काबू पे। शाम हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। शाम हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। शाम हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। एक दरिया, एक नदी, जिसका नाम था आबू नदी। आबू नदी पे जानी चोर और नर सुल्तान ने अपना डेरा जमा लिया कि आज की रात यहां व्यतीत करेंगे। उसी ते थोड़ी दूर आगे देवलगढ़ राज पड़ता था। देवलगढ़ का राजा कौन? अदली खां पठान। सज्जनों, अदली खां पठान ने एक बख्शी सिंह राजपूत की बेटी नार महकदे को कैद में कर रख्या था और ये कह दिया कि नार महकदे, तुझे मेरी राणी बनना पड़ेगा। नार महकदे कहती है कि राजा अदली खां, मैं ऐसे तेरी नारी नहीं बनूंगी। अगर मैं तेरे से शादी कर लूंगी तो मुझे मुसलमान बनना पड़ेगा और ये मेरे धर्म के खिलाफ है। एक काम कर, मुझे एक महीने की मोहलत दे दे, अगर मेरे नाम के हिंदू होंगे तो मेरे को छुटा के ले जाएंगे, और अगर हिंदू मर गए फिर तो चाहे मैं मुसलमान बनूं, चाहे किमें भी बनूं। शर्त तय कर ली। वो नार महकदे रोजाना सुबह के समय देवलगढ़ में जो किनारा लगता था आबू दरिया का, नार महकदे जाती है, एक लकड़ी की तख्ती पे लिखती है कि अरे मेरे नाम के हिंदू हो तो मुझे छुटा के ले जाओ, सजनों, वो तख्ती पाणी में बहती, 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 बहती वहीं आ जाती है, जहां नर सुल्तान और जानी चोर रुके हुए थे। दिन लिकड़्या, नर सुल्तान और जानी चोर आबू नदी में बड़े, तो सजनों, वह तख्ती तैरती तैरती दोनों के पास आ जाती है। यहां से किस्सा शुरू करता हूं। बोलो गौ माता की जय। आइए जानी चोर, आइए। हाँ भाई जानी चोर। हाँ भाई नर सुल्तान। तू इतना परेशान क्यों है? मैं परेशान न्यू हूँ अक भाई, मन्ने ये तख्ती मिली है पाणी में बहती हुई। दरिया में तो न जाने क्या क्या चीज बह के जाती है। ना, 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 यो स्पेशल तख्ती है और इस पे बहुत बड़ी बात लिख रखी है। के लिख रहा है? सुनाऊं? हाँ। सुन ले। हाय, तख्ती का मजमून पढ़ा। मजमून कहते बात को। अरे तख्ती का मजमून पढ़ा। एक सोच से बड़ी। अरे नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा, एक सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा, सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। अरे कला हिंदू धर्म की घटती, म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। धार आंसू की न डटती रे धार, आंसू की न डटती। लागी नैना ते झड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा, सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। जानी चोर। हाँ भाई। ये क्या लिखा है? तख्ती का मजमून पढ़ा, एक सोच से बड़ी, अर म्हारी नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तो क्या नार महक दे हिंदुआणी है? हाँ। ये मुसलमान अदली खां की कैद में है? जी। तो कला हिंदू धर्म की घटती, म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। उसकी धार आंसू की ना डटती, लागी नैना के झड़ी, नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। अरे रोवे अपने धर्म की मारी, तख्ती पे लिख दी हकीकत सारी। तख्ती पे लिख दी हकीकत सारी। एक हिंदुआं की नारी रे, एक हिंदुआं की नारी, मुसलमान ने हड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। अरे और के लिखा है? और नू लिख रखा है, अरे उठे सौ सौ मण की झाल, उसका कोई पूरा करो सवाल। उसका तो पूरा करो सवाल। अरे पढ़ के सारा हाल बदन में, पढ़ के सारा हाल बदन में। ओए आग सी छिड़ी, नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। मजमून पढ़ा। भाई गुरमान सिंह समझावे, अरे न्यू लख्मीचंद शीश झुकावे। अरे न्यू लख्मीचंद शीश झुकावे। और जानी चोर, हाँ। चल उसकी कैद छुटावेंगे, चल उसकी कैद छुटावेंगे, ना ते रोवेगी खड़ी। नार मेहतरी अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा सोच से बड़ी। नार मेहतरी अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। के गुरु मान सिंह समझावे, लख्मीचंद भी शीश झुकावे। चल उसकी कैद छुटावे, ना ते रोवेगी खड़ी। नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। अर सुल्तान भाई, के कहण लाग रहा है तू कि उसकी कैद छुटावेगा? जब इतनी बड़ी बात लिख दी, हाँ। कि मेरे नाम के हिंदू दुनिया में है, तो मेरे को छुटा ले जाए, और अगर छत्री खत्म हो गए तो भाई वह मुसलमान बन जाएगी। तो मन्ने न्यू तो बता, अक जो मरवण अपनी भाण का भात भरना है, वो कौन भरेगा फिर? वा बिचारी एकली खड़ी रोवेगी, उसका कोई भाई भी कोन्या। जानी चोर, हाँ। तू सही कहता है। हाँ। भाण का भात भी भरना है और उस हिंदुआणी को भी छुटाना है। जी। देखे भाई, मैं तो छत्री हूँ। हाँ। मेरे नाम के आगे नर लगता है। हाँ। और नर सुल्तान बहन का भात बाद में भरेगा, पहले अदली खां की कैद ते नार महकदे को छुटवा के लावेगा। किंतु भाई, वो मरवण भाण रो रो के मर जाएगी, उसका क्या हाल होगा? अरे कोई दुखी कोई सुखी जगत में, कोई दुखी कोई सुखी जगत में, दुख किस किस के निरवालेंगे, और काम सब बाद में, पहले भात भरने चलेंगे। कितनी माड़ी बात करी। अरे तेरे मन की जान गया, तने ना बात की गौर, फिरे जूते लत्ते ठामता, नाम धरा लिया चोर। तू तो चोरां आली बात करेगा। अरे छतरापण की बात कर। तो क्या छतरापण का धर्म ये कहता है कि भाण का भात नहीं भरना चाहिए? भरना चाहिए। फिर? फिर के करया जा? एक काम कर। हाँ। भाई, तू तो जा भात भरण। हैं। और मैं जाऊं नार महकदे को छुटाण। तो मन्ने तो भात मैं किसका भरूंगा? मैं तो तेरी गैल तेरा दोस्त हूँ, मन्ने तो जानती भी कोन्या वा तेरी भाण, मैं कै के जाके खड़े होऊंगा? फिर एक काम कर। हाँ। मैं बेबे का भात भरण जाऊं। हैं। अरे भाई, तू तो सौ चोरां का चोर, घणा ऊत चोर है तू। और मन्ने तेरे पे भरोसा बहुत है। देखे, तू चला जा और जाके नार महकदे को छुटा ला, मेरा दोस्त है तू। अच्छा, लाडू खाबा तू जा, कुल्ला कुटवाबा मैं चल्यो जाऊं। ना भाई ना, दोनों गैल चालांगे। भाई देख, यो काम तो करना पड़ेगा तने। अगर मेरा दोस्त है, अच्छा। मेरा यार है, तो नार महकदे को तू छुटा के ल्या, अर मैं भात भरण जाऊं, आड़े तो जोड़ी पाटेगी अर फिर मिल जाएंगे। चल भाई, तू कह रहा है तो फिर मैं जाऊंगा भात भरण। तो सुन मेरी बात। दोनों की बात तय होगी। भात भरने जाएगा नर सुल्तान और जानी चोर जा रहा है नार महकदे को छुटाने। दोनों की जोड़ी पाटी। जानी चोर जंगल मांई हो लिया, एक जगह खड़ा होकर के। जानी चोर नै हिंगलाज की भाई देवी मात मनाई जी। हे देवी मात मनाई जी, हे देवी मात मनाई जी। नार महकदे लावण खातर चल्या देवलगढ़ की राही जी। नार महकदे लावण खातर चल्या देवलगढ़ की राही जी। नार महकदे लावण खातर चल्या देवलगढ़ की राही जी। अरे जो दुखिया के दुख निरवाले, ना इसते बड़ी कमाई जी। ना इसते बड़ी कमाई जी, ना इसते बड़ी कमाई जी। जानी एक बणी में आया, उस डाकू दिए दिखाई जी। जानी एक बणी में आया, उस डाकू दिए दिखाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। जानी चोर जंगल में एक बणी में गया तो चार डाकुओं ने आके घेर लिया। डाकू कहते, रे भाई, जितना माल ले रहा है सारा काढ़ के धर दे। जानी बोल्या, भाई डाकुओ, चोर हो तम? डाकू बोले, हाँ, हम बहुत बड़े चोर हैं। जानी बोल्या, अरे तुम किसके चेले हो? सारे बोले कि हम जानी चोर के चेले हैं। जानी बोल्या, रे उल्लू के पट्ठो, कदे देख्या जानी? बोले, देखा तो कोन्या, पर उसके नाम तै खाक मारे है। बोले, रे मैं ही जानी सूं। डाकू पायां में गिर पड़े, मिल जानी ते होगे राजी। मिल जानी ते होगे राजी, मिल जानी ते होगे राजी। आगे सीने चल करके फिर तीन मिले भाई बाबा जी। आगे सीने चल करके फिर तीन मिले भाई बाबा जी। आगे सीने चल करके फिर तीन मिले भाई बाबा जी। थोड़ा आगे गया तो तीन बाबा जी देखे, आपस में लड़ाई कर रहे हैं। मोडे हैं, संत हैं, बाबा है, अर तीनवां का जूत बाज रहा। जानी 1 घंटे तक उनको देखता रहा, उनका लड़ाई नहीं निमटी। जानी तीनों बाबा जी कने गया अर जाके बोल्या, मैं घणी देर का देख रहा, मेरे कोन्या समझ में आई बाबा जी। नहीं समझ में बाबा जी, अरे नहीं समझ में बाबा जी। थारा कौन चीज पे रोला सै, क्यों करो लड़ाई बाबा जी? कौन चीज पे रोला सै, क्यों करो लड़ाई बाबा जी? थारा कौन चीज पे रोला सै, क्यों करो लड़ाई बाबा जी? वे तीन बाबा जी आपस में लड़ाई करते। जानी जाके पूछता के महाराज जी, अरे बाबा हो, क्यों लड़ो आपस में, क्यों घुल रहे हो? तो वे तीनों बाबा जी कहते कि भाई, म्हारा गुरु जो है उसका सुरगवास हो गया, और म्हारे गुरु की ये चार चीज, और ये चार चीज केवल एक ही आदमी इस्तेमाल कर सकता है। एक कने रे चारों चीजें तो इस्तेमाल कर सके है, अगर एक भी चीज अलग होगी तो चारों चीज बेकार है। अब हम तीनों चेले अपने गुरु के बड़े भगत हैं, म्हारी न्यू लड़ाई बाज री कि ये चारों चीज किसे दे। सज्जनों, वे चारों चीज कौन कौन सी? पहली चीज कुंडी। कुंडी का के काम? कुंडी का यो काम, कितने ही आदमी आ जाओ, कितना ही खाणा बनाणा हो, कोई से रूप का खाणा, सारा खाणा कुंडी में मुंह करके बोल दो, वो तैयार मिलेगा। इतनी बढ़िया कुंडी है। हाँ। गुरुजी की दूसरी चीज? सोटा। सोटे का के काम? सोटे का यो काम, नू कह दे भाई, सोटे इसने पीट दे, उसने छेद गेरेगा। क्या बात है, वो तो हथियार है। हाँ। तीसरी चीज? तीसरी चीज है कठफावड़ी, फावड़ी, फावड़ा। उसका यो काम, अक भाई उस पर बैठ जाओ और बैठ के न्यू कह दे भाई फलानी जगह लेके चालो, ओड़े लेके पहुंच जाएगा। और चौथी चीज? चौथी चीज है ज्ञान गूदड़ी। ज्ञान गूदड़ी का के काम? ज्ञान गूदड़ी तै कोई सा भी भेष बदल लो और कोई भी ज्ञान की बात पूछ लो जो ना पता हो। अच्छा। हाँ। ये चारों चीज एक के काम आएगी बस? एक के। अगर ये अलग होगी फिर तीनों यूजलेस, कोई काम की नहीं। जानी चोर ने सोचा तेरा काम बन गया। बोला, भाई एक काम करो, मैं थारा फैसला कर दूंगा बाबा जी हो। बोला, भाई कर दे। न्यू बोला, हाथ जोड़ के कह रहा, तुम मत ना लड़ो फकीर जी। तुम मत ना लड़ो फकीर जी, तुम मत ना लड़ो फकीर जी। ये चारों चीज उसे मिल जा जो पहलम लावे तीर जी। चारों चीज उसे मिल जा जो पहलम लावे तीर जी। ये चारों चीज उसे मिल जा जो पहलम लावे तीर जी। जानी चोर बोल्या, ले फैसला तय कर दूंगा, चारों चीज आड़े धर दो। धर दी। बोला, मैं एक तीर छोड़ूंगा अर जोण सा बाबा जी मेरा तीर पहलम ठा के लावेगा, ओए ले जो चारों चीज। तीर छोड़ दिया बाबा जी, पागलों की तरियां भाजे भाजे जा तीर के पीछे। अर जानी चोर ने सारा सामान समेटा अर वा कठफावड़ी अपनी टांगा के बीच दी। अरे छलिया जानी चोर ने भका लिए दरवेश जी। ओ भका लिए दरवेश जी, ओ भका लिए दरवेश जी। अर वा कठफावड़ी दे के टांगा के बीच में बोल्या, मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। कठफावड़ी के, वो तो हेलीकॉप्टर था, फैं देणी सी जाके देवलगढ़ में धर दिया। सजनो, थक जाता है, हार गया, थक गया, काफी लंबा रास्ता था। जानी चोर अदली खां पठान के जनाना बाग था, बाग में चला जाता है। इतना बढ़िया बाग, खुशबूदार महक उठी पड़ी फल फ्रूटा की। एक पेड़ की ठंडी छाया देख के जानी चोर बैठ जाता है। पाणी की खैली चल रही, पाणी पिया और जानी चोर लेट जाता है। हवा का झोंका लागते ही जानी चोर को नींद आ जाती है। 1 घंटा सोया और 1 घंटे पाछे वा मालण आ जाती है। अर जानी चोर को देख के गाल बकण लगी, रे जनाना बाग, मर्द का आड़े कोई काम कोन्या, अर ऊत लुंगाड़े तू कौण बड़ गया मेरे बाग में? दोनुआं की नोक झोंक हुई। जानी चोर तैयार है और मालण का रोल छम्मा तिवारी पे करवा रहा हूँ। तालियों का आशीर्वाद आप दे दो। आइए। अरे, हमारे बाग में ये कौन है? और देख कितने जोर जोर के ले रहा खर्राटे। अरे तेरी तो, खड़ा, तेरी गाल की तो गोली। खड़ा, कौन है तू? तू कौन सै, या बता पहला। मैं हूँ मालण। फिर? फिर? हाँ। तू कौन है जो यहाँ पे आके सो रहा है? मैं सो गया, मेरी मर्जी, तू क्या चाह सै, या बता। तेरी मर्जी? हाँ। यहाँ तेरी मर्जी नहीं चलेगी। और? इस बाग में मर्द का आना सख्त मना है। अरे मैं तो सोए तो रहा था, के मन्ने तेरे आम तोड़ लिए बाग के? अच्छा। हाँ। जब मैंने कह दिया इस बाग में कोई भी मर्द नहीं आ सकता। मर्द नहीं आ सकता? ना, और तू क्यूकर आ गया? न्यू बता, किससे पूछा तन्ने? अरे मन्ने पता नहीं, और पूछा किससे तन्ने? सच में लागी। सुन। अच्छा। मेरी बात, आराम तै हो जा, तू नहीं बना दूं मालण तू नवी। क्या कर? अच्छा। सुन मेरी बात, मैं आके सो गया, यो मन्ने पता नहीं थी कि यो जनाना बाग है। जनाना बाग क्यूकर? तेरे बाग में इतने मर्द देखिए, उल्लू बैठ्या, कितने मर्द। अच्छा। ये कोई लुगाई है? अच्छा। हाँ। तो तू इनकी गिनती में है? भाई, मर्द तो मैं भी सूं, मर्द उल्लू भी मर्द। अच्छा। और ये तोते, कबूतर, मोर, कितने मर्द ही मर्द डोल रे। अच्छा। इन्ने भी रोक। इन्ने क्यों रोकूं? मैं तो तुझे रोकूं, तेरी तो। मन्ने क्यों रोकेगी? मेरे तै के दुश्मनी तेरी? तूने पूछा किससे? तूने एक बार किसी की इजाजत ली? देख मेरी बात सुन, तू उरे थी कोन्या, नहीं पूछ ले तो। अच्छा। हाँ। ओए, दूर से बात कर, don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। अच्छा? हाँ। मैं दूं तुझे सपोड़ा? सुन मेरी बात, क्या कहना चाहते हो आप? क्या कहना चाहती हूँ? हाँ। सुन मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हेलो। हो क्यों बड़ गया बाग में तू? तेरे बाग में। के? मेरे आवण ते फर्क के पड़ गया? क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया तेरे बाग में? अच्छा। मेरे आवण ते से पूछा? फर्क के पड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? तेरी खाल काट दूंगी, खाल। मैं सुवा दूंगी। फालतू बोल रहा है। अब करे, क्या करेगा? मतलब, म्हारे इलाके में आके हम ही को धमकी दे रहा है। तेरी तो इलाको कुत्ता को होया करे, अर के हिजड़ा को होया करे। मर्द तो जड़ै चला जा, वो ही उसका इलाका। अच्छा। और मेरी बात सुन ले। के? मेरे आण ते तेरे बाग में फर्क के पड़ गया? फर्क? हाँ। मेरा बाग यो गंदा हो गया। गंदा हो गया? हाँ। फिर साफ कर दिए, तू क्यों रे बैंगन पाड़ आगी? अच्छा। हाँ। तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना सै। एक रात काटणे का मन्ने लिया ठिकाणा सै। तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना सै। एक रात काटणे का मन्ने लिया ठिकाणा सै। मेरी मौसी। कौन? मेरी मौसी, मेरी मौसी आड़ै ब्याह राखी। तेरी मौसी? मेरा बहम लिकड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है? तुम्हीं से दिल का राज छुपाए, तुम्हीं को राज बताए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है? देख भाई मालन, मेरी बात सुन ले। के? मैं जात तै माली सूं, माली। माली? अर मैं बेरो क्यों आयो आड़ै? तू, मुझे तो नहीं लगता माली नीचे से ऊपर तक कहीं तक। नहीं लागता? ना। लाग जाऊंगा। सुन मेरी बात। के? मेरी मौसी तै मिलण आया था, मेरे तै मेरी मम्मी ने, मेरी माँ ने बताई कि भाई तेरी मौसी ब्याह राखी ओड़ै अदली खां के देश में। तेरी मौसी? मैं तो अपनी मौसी तै मिलण आयो थो। तो तेरी मौसी बाग में क्या करेगी? बाग में के? अरे मैं माली, मेरी मौसी मालियां का, मालियां का काम बाग में होगा और के, तू ना जेल में आसाराम के धोरै भेजेगी? माली तो बाग में पावेंगे। अच्छा। और? अच्छा, नू बता, तू है कहाँ का रहने वाला? मैं? हाँ। अरे मैं मेरी मम्मी कनां को सूं। तब मम्मी कने के, तेरे माँ का गाम कहाँ है? गाम? हाँ। यो नरवल, यो जो देश है अदली खां का, इसते 5 कोस दूर पड़े मेरी माँ का गाम। अच्छा। हाँ। 5 कोस दूर। तू कौन कड़े का सै कि तू मौसी ब्याह राखी? मतलब नाम बताऊं मौसी का? नाम बता। नाम तो बता, बता। डट जा, मैं सोच तो लूं। सोच, अच्छा सोचेगा? मतलब मौसी के मिलने आ रहा, मौसी का नाम भी नहीं पता तुझे। अरे मैं झूठ बोल रहा है? सुन, ज्ञान गुदड़ी। झूठ बोल रहा? नहीं, नहीं, नहीं तो नाम है तेरा। नथियो। तेरा नहीं, हाँ। नथिया। ना, नथिया नाम था मौसी का। अरे नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। तू कौन कड़े का सै कि तू मौसी ब्याह राखी? नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। तन्ने कोड़े, तन्ने कोड़े मेरे मारे री, मेरा गात उपड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? मैं तो ढूंढबा आया था और मेरे तो तू नाश कर दियो। अरे नथिया तो मेरा नाम है। तेरा नाम है? अरे। झूठ मत बोला मेरे पे। अरे, अरे, देख रोवे मत। अच्छा, नू बता, तेरा क्या नाम है? मेरा नाम सै गोदू। गोदू। गोदू? हाँ। अरे, तू तो मेरी बाहण का जाया है। अरे, मेरा गोदू। हाँ, मेरी मौसी। हाँ। गोदू, हाँ। ये क्या हरकत कर रहा है तू? मौसी, तन्ने मेरे पीट पीट के और मेरी कमर पाड़ दी। अब मैंने उसका ब्याज ले लिया, अब कोई बात ना, आपां मौसी बेटा सां। गोदू, वो तो ठीक है, पर देख बेटा, मैंने तुझे मारा, तुझे तेरे ज्यादा लगी तो नहीं? लागी थोड़ी सी, तू तेल की मालिश कर दिए घरां। अच्छा, तेल की मालिश। हाँ। अरे आजा मेरे गोदू, देख मुझे माफ कर दे, मैंने तुझे पहचाना नहीं जब तू इतना सा, हाँ। इतना सा। इतना सा तो कदे नहीं था, इतना मूसी का बच्चा हूँ मैं। हाँ, तो एक छोटा सा था, हाँ। तेरे कच्छे भी मैं ही बदला करती थी। अब मत बदलिए मौसी। सुन, मन्ने अपने मौसा धोरै मिलवा दे। मौसा धोरै? हाँ। देख, तुझे तो मैं मौसा भी ते मिलवाऊंगी। देख लिया कदे पिट्टा हुआ, मौसो खतरनाक सै सासू को। ना, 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 मौसा बहुत समझदार है, तुझे मौसा बहुत लाड करेगा। अच्छा। और तुझे अपने घर में लेके चलूंगी। और बेटा, तेरी सेवा भी करूंगी। और देख, मेरा गोदू काला हो गया, देखियो। मेरे मैल तार दिए नुहा के। हाँ। हाँ। गोदू, तेरी पूरी सेवा करूंगी। देख बेटा, तुझे मार दे, मुझे माफ कर दे। कोई बात ना, कर दी माफ, आजा मौसा कन चलांगा। चल, मौसा चल, चल। ओ मौसी। अरे। कित है मौसा? मौसा? हेलो? देख, यो खड़ा। यो तेरा मौसा। आजा तो मन्ने मिलवा इसतै, राम राम। आजा, आजा, आजा। अरे नथिया। मौसा राम राम। अरे कौन है? यो कौन है? अरे ये मेरी बाहण का जाया है। बाहण का जाया? गोदू, मेरी बाहण का लड़का। या मेरी मौसी है। हाँ, बस देख मेरा गोदू। अरे हट, अलग हट। आ, तू मेरे मौसो, तू भी कर ले, आजा। अरे को मर जा रहा। क्या हो गया? कौन है यो? आज तो पहले देखा नहीं। अरे पहली बार आया है मुझसे मिलने के लिए, आपसे मिलने के लिए। मतलब यो मेरी साली का छोरा है? जी, थारी साली का छोरा, लाड कर लो। लाड कर ले मेरे। अरे ससुरे, बरे। अरे गोदू तो पप्पी बहुत ले। मौसी। के जो के तो सिस्टम ठीक है तेरा? मौसी। दुनिया में इतने बड़ोने वाले आदमी है, तू पागल है? अरे ना ना, ये तो मेरा गोदू है। पर कुमार तू भी, हे। मौसा। ओए मौसा। मौसी। अरे ना। मौसी। आजा, आजा, आजा। मौसी। मेरा गोदू ने कुछ मत कह दिया, बहुत हो गई। मौसी। मैं बर्दाश्त कर रही हूँ। इतने दिन के बाद मेरा छोरा आया है, देखिए बेचारा। मौसी। हाँ, बोल बेटा। समझा ले इसने। मैं देख लूं, देख नू नहीं किया करते, बेचारा घर में आया है, रिश्तेदार है। ये रिश्तेदार कोन्या। क्यों? इसकी शकल देख के मन्ने ऐसा लगा जणू यो कोई चोर है। हेलो। मौसा, हाँ। सारी बात चाल जाएंगी, देख, अब मैं तेरे बाठा भी माथो फोड़ सकूं सूं। मौसी देख, चोर बताओ बोलो। अरे तू यार अलग होके भी तो बात कर सके। ए, हट। दूर होके बात कर। क्यों करूं दूर होके बात? ठीक सै, मेरी साली का है, तेरी बेबे का है, पर ये जवान हो रहा है इब। अजी, माँ बाप खातर बेटे कदे जवान नहीं होया करते ना। हाँ, ओ मेरा गोदू। देख, तू भी मेरे छोरे ने पूरा प्यार दिए। ऐसा है, प्यार व्यार की इसी तिसी मिल लिए। क्यों? और मिलूंगा मैं तो। मिले ही मिले, जल्दी करके लिकड़। ना, अच्छा? ना, 2-3 दिन मिलूंगा कम से कम। पागल हो रहे तू। क्यों? हम गरीब आदमी हैं, अरे हम अपना ही टाइम गुजारा मुश्किल तै कर रहे हैं। अरे ना, बेचारा को कुछ नहीं, एक दो रोटी खा लेगा। आटी खा लूंगा मैं, तू खागी तो प्यार से। हाँ, क्या दिक्कत है? मैं इसको घर में नहीं रखूंगा, साफ एक बात। पर घर में ये रहेगा। नहीं रहेगा। क्यों नहीं रहेगा? मैं कह रहा हूँ। मेरा भी घर है ये। एक लाठी में टन्नी टन बोले, किधर बोल में? अच्छा। बनाऊं तेरा घर भी। जा, अगर गोदू इस घर में नहीं रहेगा तो मैं भी नहीं रहूंगी। चल गोदू। अरे रुक। चल गोदू। अरे रुक। गोदू चल तू। अरे ले गया बहू ने रे। मौसी आजा, आए की सुनाई मत तू। सुन, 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 आज, आज, अरे मेरे, आइए, आइए मेरा बेटा, आइए, आइए। आजा मौसी, आजा, आजा। आजा। हाँ। आजा, आजा, राम के बीच मन पड़वा दिए म्हारे। आजा। फिर लिया जाऊंगा। ना, आजा, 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 आजा। आजा। प्यारा से, मने जी ते प्यारा से, मेरी बहन का जाया से। इतना हंगाला री के कोथली लाया से। मने जी से प्यारा से, मेरी बहन का जाया से। इतना हंगाला री के कोथली लाया से। ताह दे इसने। मौसा, तू तो मारा को बोले। ताह दे इसने। क्यों? ताह दे इसने इब्बे घर ते रे। नाटो, आजा। आ जाओ, आ जाओ। मेरा पारा चढ़ गया, क्यों बढ़ गया? बाग में तू बिन पूछे क्यों बड़ गया? सब ठीक ठाक? अच्छा, न्यू बता, घर में तेरी माँ किसी है? मेरी माँ ठीक से, बस थोड़ी। बापू किसा? पापा खा जा रही थोड़ी। और तेरे बाण भाई किसे है? बाण भाई भी ठीक है, बस एक की टांग टूट गई, मैं एक को माथो फोड़ दियो। अरे गोदू, अपनी मम्मी ने लाया तू गेल में? मेरी मम्मी न्यू बोली, बेटा, मैं अगली मावस ने आऊंगी, तू चलो जा। देख, बात सुनो। हाँ। हमें एक डर है। डर है? हम तने आड़े रोक ते ले बेटा, इतना खवाए का कोना जितना रुआए का हो जा दुनिया में। बेटा रे, यो अदली खां का देश है। हाँ। और यहाँ कोई जानी चोर नाम का चोर आ रहा है। हाँ, अरे हाँ बेटे। और उन्हें न्यू कही है। तुमने देख लिया हो जानी चोर? ना, हमने देख्या कोना, वरना किधर, सुन। देखिए मत ना। देख्या के ठाडा ठाडा होगा, बड़ी बड़ी मूछ होगी, मोटी मोटी पिंडी होगी। राक्षस जिसो है वो तो। हाँ। भाई रे, हमें डर है। कदे देख, बोदी जगह गांठ लगे है। देखे बेटा, घर में रह ले, पर तने तेरी माँ की कसम, तने तेरी मौसी की कसम, घर ते बाहर ना लिकड़ी। हाँ गोदू, ना लिकड़ू। सच्ची कह रहे। मौसी, तेरो मरो मुंह देखो ले। मतलब, कसम खा ली मेरी, गोदू समझदार है, घर ते बाहर कत्ती नहीं जाएगा। ना। मौसा की भी खा जा कसम। मौसा, तेरी सौगन या। ना, ना, मेरी मत खा तू, मैं बीमार रहूं। चल ठीक है गोदू, घर ते बाहर मत जाइए। क्यों? क्यों? मत घर से बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। कुण पकड़ेगा मौसी, बता कुण बीड़ा ठारा। मत घर से बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। कुण पकड़ेगा मौसी, बता कुण बीड़ा ठाया। एक से जोहरी धम्मल। धम्मल, हाँ। वो पकड़ेगा। धम्मल सुनार ने बीड़ा ठाया है। और भाई न्यू कही के मैं जानी चोर ने पकड़ लूंगा। बेरा ना किस आदमी धम्मल, घर में ढाई आदमी। हैं? ढाई आदमी से घर में। ढाई आदमी क्यूकर? देख, धम्मल सुनार, हैं? उकी घरवाली सुनारी, और उनकी एक छोरी है सोना दे। हाँ। अब पूछ ढाई क्यूकर? ब्याह हो गया उसका? ब्याह हो लिया, 12 साल हो लिया उसका धणी बटेऊ छोड़ के चला गया। छोड़ के चला गया, बेचारी रोती रहे। अरे, बन गया काम। क्यों? बेटा रे, एक से जोहरी धम्मल पकड़न की वो कह रहा। कैलाश चंद मौसा, वो मानस से गहरा। कैलाश चंद मौसा, वो मानस से गहरा। अमित चौधरी, अमित चौधरी, गुरु अमित चौधरी के गावण में कदी लट्ठे गड़ गया, क्यों गड़ गया? बाग में तू बिन पूछे क्यों बड़ गया? क्यों बड़ गया? ओ साहिबा, ओ साहिबा, ओ साहिबा। धन्यवाद। कोई नहीं, वारंट अफसर एयरफोर्स से है हुक्म चंद जी, उनका सम्मान करेंगे। इन्होंने मंदिर में रसोई का निर्माण करवाया और 1 लाख रुपए दान करा। एक बार जोरदार ताली इनके लिए। हुक्म चंद सन ऑफ स्वर्गीय मीणा राम जी जागीवाड़ा। आइए सर, बहुत बहुत शुभकामनाएं, thank you. सज्जनों, किस्सा ठीक चल रहा है? न्यू बोल्या, एक सै जोहरी धम्मल पकड़न की वो कह रहा। जानी चोर बोल्या, बन गया काम। धम्मल सुनार की छोरी, कौन सोना दे? रात का टेम हुआ अर मन में कोई बात सोची जानी चोर नै। अर सजनो, माली अर मालण को सुआ दिया अर रात के समय घर तै लिकड़्या और घर तै लिकड़ कर अपणी ज्ञान गुदड़ी लिकाड़ता है जानी चोर। जानी ने ऐसा सुना, पहरे पे धम्मल सुनार जी। पहरे पे धम्मल सुनार जी, पहरे पे धम्मल सुनार जी। पोथी पतरा ले लिया, लिया भेष बामण का धार जी। पोथी पतरा ले लिया, लिया भेष बामण का धार जी। पोथी पतरा ले लिया, लिया भेष बामण का धार जी। दिन लिकड़्या, माली और मालण तो चले गए बाग में, अर जानी चोर को कहा के तू घर में रहिए। माली मालण के जाणे के बाद जानी चोर ने ज्ञान गुदड़ी लिकाड़ी और ज्ञान गुदड़ी से कहा कि मेरा भेष किसी ज्योतिष का भेष बणा दे, बामण का बणा दे, अर झूठे पोथी पतरा लेके धम्मल सुनार की गाल में बड़ गया और जोर जोर के चिल्लाणे लगा गली में जाके, अरे काशी पढ़ के बामण आया, अगर किसी के घर में कोई दिक्कत हो तो पतरा दिखा लो, और सबतै बड़ा पतरा मैं देखता हूं, अगर किसी लड़की का पति उसे छोड़ के चला गया हो, 4 घंटे के भीतर बुला दूंगा। ये बात सोना दे ने सुनी, अपनी माँ को बुलाया और माँ ने वो पंडित जी बुला लिया जो था जानी चोर। दोनों पायां में पड़ गए, हे बाबा रे, अरे तू ए काटैगा रोग। बाबा बोल्या, के बात? कहती है कि महाराज, मेरी छोरी का बटेऊ 12 साल हो गए, ब्याह करके छोड़ के चला गया, आया कोन्या। कोई ऐसा मंत्र मार दे कि वो आ जाए। सजनो, जानी चोर बोल्या, ठीक सै, मंत्र मार दूंगा, पर छोरी नै मेरे कने 10 मिनट छोड़ दे अर तू बाहर जा। इब छोरी को कहता है जानी चोर, जो बाबा बण्या होया, कि देख छोरी, तेरा पति आज रात को 12 बजे आ जाएगा, लेकिन तू उससे लड़िए ना। बोली, बाबा कती नहीं लड़ूं, बस एक वो के दर्शन करवा दे। के लड़की, तू एक काम करना, रात के समय एक दिया जला के रखणा अपणे दरवाजे पे, घर का दरवाजा खुला छोड़ के रखणा। और देखे, वो तेरा पति आएगा, तेरे माँ बापू सुनार सुनारी उसके साथ लड़ाई करेंगे। एक काम कर, ये ले नींद की गोली और सांझ ने अपने मम्मी पापा की सब्जी में मिला के खवा दिए। सुनार सुनारी सो जांगे और तेरा पति आवेगा, तू उससे ज्यादा सवाल ना करिए और देखे, खूब लाड लड़ाइए। अगर तेरे माँ बाप जाग गए तो वो भाग जाएगा। बस छोरी बोली, बाबा जो कहेगी वो करूंगा। सजनो, वे नींद की गोली सब्जी में छोरी ने मिला के सुनार सुनारी ते दे दी। सुनार सुनारी तो दिन छिपते खर्राटे पाड़े। अर वा छोरी एक दिया जला के रख देती है दरवाजे पे। और उधर जानी चोर मौसा मौसी कने, माली मालण कने, उनको नींद की गोली दे दी। और नींद की गोली दे करके रात के 11:30 बजे घर ते लिकड़्या और अपना भेष सुनार का बना लिया। पहुंच जाता है सुनार की गली में और जिस दरवाजे पे वो दिया जल रहा था, दरवाजे पे जाके दस्तक दे दी। अर वा सोना दे अपना सोलह सिंगार करके अपने पति को समझती है, उस जानी चोर को। दोनों मिलते हैं, दोनों क्या सवाल जवाब करते हैं, आइए दोनों कलाकार। पिया जी, आप आ गए। ओहो, रोवे क्यों है तू? जाओ, मैं आपसे बात नहीं करती। मेरे ते ना करे? हाँ। तो इस ताऊ ते कर ले देख। ना, इनसे भी नहीं करूंगी। और आपसे तो मैं कट्टा हूँ। कट्टा? हाँ। चलो कोई बात नहीं, ले अब्बा हो जा। सुन मेरी बात। हाँ। के हो गया? के हो गया? हाँ। 12 साल हो गए, पूरे 12 साल। 12 साल के बाद आज आए हो आप। कोई बात ना, ले इब आ गया, इब छोड़ कर ना जाऊं तन्ने। ओ, लू, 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 राजी हो जाई। ना, झूठ बोल रहे हो। झूठ? अभी भी मुझे छोड़ के जाओगे आप? ना, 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 इब छोड़ कर ना जाऊं बावली, बहुत जरूरी काम ते गया था मैं। काम से? हाँ। कौन से काम से गए थे? बाद में बताऊंगा, अपनी बात कह गई भी। अच्छा, तो सुन ले। हाँ। हेलो। अरे 12 साल में आए पिया जी। हो, हो, हो। 12 साल में आए पिया जी, तेरे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए, मेरी गैल्या चालिए। देखे 12 साल में आए पिया जी, तेरे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए, मेरी गैल्या चालिए। चलूंगी। देखे 12 साल हो गए लिए, देखे 12 साल हो लिए गए, तन्ने हटके शकल दिखाई ना। तेरे फिक्र में सोना दे, मन्ने रोटी तक भी खाई ना, रोटी तक भी खाई ना। देख मेरे जैसी और जगत में दुखिया और लुगाई ना। अरे जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना, चाले चतुराई ना। देख तेरे आवण की खातर मन्ने, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। तेरे आवण की खातर मन्ने सौ सौ दीवे ला लिए। दुख सुख की, आजा दुख सुख की बतलावेंगे, आड़े पलंग बिछा लिए। अच्छा। पलंग बिछा लिए। हाँ। अच्छा, ये बता कि तू ठीक सै? अच्छा। हाँ। अब पूछ रहे हो मैं ठीक हूँ नहीं? अब पूछूं, धीरे धीरे मौसम बनेगो। सुन, तन्ने याद आई मेरी? बहुत ज्यादा। पिया जी, आपको नहीं पता, एक एक पल, एक एक दिन कितनी मुश्किल से काटा मैंने। मैं भी तेरी सौगंध, एक एक सेकंड या कट रही सी। एक बेटी का जल तो महीनो कट रो है। सुन, हाँ। अब दोनों गैल चलांगे, तन्ने भी लेके चलूंगा मैं। सच्ची? हाँ। खाओ मेरी कसम। तेरी सौगन या ले, तूने काला पानी, ना, ना, मतलब मेरे साथ लेके जाऊंगा। अच्छा। हाँ। तो पिया जी, हाँ। मैं और कुछ आपसे और भी कहना चाहती हूँ। और कहना चाहो है? हाँ। कोई बात ना, तू खूब का, घणी लंबी रात पड़ी है। अच्छा। देखे झाड़ झाड़ हो बैर पिया जी, झाड़ झाड़ हो बैर पिया जी, बीरां की जात से। तेरे पति की इज्जत सोना तेरे हाथ से, अरे तेरे हाथ से। देखे रात सै, मुश्किल रात सै। हे रे मैं तेरा झोला ठालूंगी रे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। मैं तेरा झोला ठालूंगी, तू मेरी गठड़ी ठालिए। भर के दोनों चलेंगे, तू मजे उड़ा लिए, मजे उड़ा लिए। आपको पता है पिया जी, के? मेरे साथ के जितनी संगी सहेलियां थी ना, जिनकी शादी हमारे साथ में हुई थी, सारी सासरे जा ली और सासरे जाके मौज ले रही है, मौज। मौज ले रही सै। और? कहिया? और एक मैं हूँ जो पड़ी पड़ी कोने में रोती रहूँ। सुन, इब तू भी पड़ी पड़ी कूणा में ना रोबा दे तूने। तूने भी लेके चलूंगा इब मैं। अच्छा। हाँ। और पता है, म्हारी छोरी जो थी, हैं? मेरी जो सहेली थी, हैं? उनने पिया जी, हाँ। उनके दो दो तीन तीन टाबर भी हो रहे हैं। मैं 12 साल एब्सेंट है कोनी, तेरे भी पाँच छह तो है ही जाता। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। मेरे साथ की छोरी पिया जी, मेरे साथ की छोरी पिया जी, सासरे चाली। अरे तू भी तड़के चालिए, मेरे फेरां की ब्याहली, मेरे फेरां की ब्याहली। देखे तेरी बात ने सुन सुन चढ़गी चेहरे की लाली। अरे मैं भी तेरा ढंग देख घणा मान गया काली, मान गया काली। हे रे मेरे साथ की छोरियां ने कई कई लाल की लाली। तू भी अपना नौवें महीने में गूंद घला लिए, गूंद घला लिए। सोना दे। जी। मजाक की और भतेरी बात हो ली। एक तने एक बात बताऊं मैं? कैसी बात? तू न्यू पूछे थी, एक पिया जी 12 साल कित गए थे? मैं व्यापार और काम सीखण गया था 12 साल। के काम सीखा? और मैं इतना बढ़िया काम सीख के आया हूँ कि जो सोना चांदी कितना ही पुराना हो, उसने नया कर दूं चुटकी बजा के। और डबल बना दूं, डबल। डबल? डबल। फिर तो पिया जी हम बहुत रईस हो जाएंगे। अब बताऊं क्या करूंगा मैं? के? अपने जितना भी सोना चांदी है ना, हाँ। उसने पहले तो डबल बनाऊंगा, फिर डबल ने चौबल बनाऊंगा और कोठा भर दूंगा सोना का। अच्छा। हाँ। तो फिर मैं सोना चांदी हमारे पास इतनी है कहाँ? है कहाँ? हाँ। उससे कर दूंगा, तू तेरे कन जितनो भी है ना, तेरो, तेरी मम्मी को, तेरे बाप को, तेरी को, और थारी दुकान को, सबको समेट के लिया, मैं दे कर दूं काम ने। अच्छा। हाँ। फिर पिया जी हम तो तेरे मम्मी पापा ने मत बताइए, उन्हें सरप्राइज देंगे, एक गिफ्ट देंगे, न्यू देखो डबल माल। अच्छा। हाँ। तो मैं चोरी चुपके से लेके आऊँ सारा सामान? चोरी चुपके तो वो तो सो गए होंगे। हाँ। हाँ, तो तू कर दे काम ने। अच्छा। बैग में भर ले एक में। बैग में भर लाऊं? हाँ। ठीक है पिया जी, मैं बैग में भर के लाती हूँ। भर के ला। पर कुछ उससे पहले दो बात कह दूँ और मेरे मन में आ रही है। और कहेगी? हाँ। अरे तू बैग लिया ना, फूका ना बात के। ना, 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 दो बात और करूंगी पिया जी। कर ले तो फिर। सुन ले। हाँ। हाँ। मेरे बचपन तू जा, जा जवानी को ले आ, मेरे बचपन। कह दे अपनी बात। ओ! देखो मेरे साथ क्या, अरे मेरे साथ की छोरी पिया जी भरपूर बाण में। आप तार चाहे पाग तार, फंस्या तेरे उलाणे में, फंस्या तेरे उलाणे में। देख तेरा मेरा रे तेरा मेरा, तेरा मेरा होगा फैसला उस हर के थाण में। अरे सूरत सिंह कलावड़ के हद कर दी गाण में, ओ कर दी गाण में। देखे होगा बेड़ा पार नाम दो। रे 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 रे। होगा बेड़ा पार नाम दो ईश्वर के गाली। दुख के दिन, हाँ? दुख के दिन पाछे गए, तू सुख के पापड़ खा लिए, पापड़ खा लिए। 12 साल में आए पिया तेरे दुख ने खा लिए। हेलो, एक मिनट, सुन सोना। हाँ। अब घणी बात होगी। पूरा सोना है इसमें, मेरी माँ का भी, मेरा भी, मेरे बापू का भी, मेरी बुआ का भी है इसमें। कईयां को ल्याई तू? कईयां को ल्याई। अब मेरी बात सुन ले। हाँ। 4 बज गए। हाँ, 4 बज गए। तन्ने ध्यान सै कोन्या? सुन, सो जा चुपचाप। और मैं इतने नयो बढ़ा दूं सूं भीतर, ठीक सै? मैं क्यों, मैं भी देखूंगी आपको कि आप कैसे कैसे करते हो। यो काला जादू है यो। तो मैं भी सीख जाऊंगी ना। ना, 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 ना। आपका मेरा किसने बांटा? अरे मेरी बात तो सुन ले, इसने केवल जो आदमी करेगा ना, वो बैठ सके, नहीं तो टोक लाग जाएगी और राख और बन जाएगा सारा। अच्छा। सो जा, सो जा, कोई बात ना, सुबह बात करांगे, सो जा। मैं भी नयो बना के ल्यायो ना। ठीक है। ठीक सै, सो जा, फिर नू के करे तू? अरे मत ना रोवे सोना, देखो मेरी गेल्या चालिए, गेल्या चालिए। कलावती देवी वाइफ प्रतिराम जागीवाड़ा, ये 11,000 मंदिर में और 1,000 भजन पार्टी को। धन्यवाद जी। सोना दे दो सुआदी और सोने का भरा बैग लेके 9 2 11। ये थे जाने चोर साहब। अब दिन लिकड़्या, सुनार ने देख्या, ओहो, ये तो इज्जत भी खराब कर गया, सोना भी ले गया। झट अदली खां के पास जाके कहता, बस साहब, मेरी आ संग कोन्या कि मैं जानी चोर को पकड़ूं, यो बीड़ा तेरा वापस दिया। अब अदली खां कहता है, क्या मेरी रियासत में कोई ऐसा मर्द नहीं है जो जानी चोर को पकड़ सके? एक दरोगा रंडवा था, बोला, जी मेरे आगे पीछे कोई कोना, मन्ने मार लेगा, कोई दिक्कत ना, मैं पकड़ूंगा। शहर में रोला मच गया कि जानी चोर को पकड़ने वाला दरोगा है, और दरोगा घणा ठाडा है, पकड़ेगा। रात के समय पहरा देता है दरोगा, और जानी चोर के वे मौसा मौसी जो थे, माली मालन, उन्होंने जिक्र कर दिया कि भाई, सारे शहर में ढूंढी पिट गई, सुनार किधर रे माटी होगी। इब दरोगा ने ठाया है बीड़ा। जानी चोर दरोगा का नाम सुन के रात के समय दोबारा निकलता है और ज्ञान गूदड़ी ते ऐसा मंत्र मारा, अपने आप को बहुत सुंदर लेडीज औरत का भेष बना लेता है। और चौराहे पे वो दरोगा पहरा दे रहा है कि जानी चोर इस चौराहे को जाएगा लिकड़ के। जानी चोर तो जनाना बन गया। रात के 2 बज रहे, पैरों में घुंघरू, और वो रांडा दरोगा वो पहरा दे रहा। अचानक छम छम की आवाज सुनाई पड़ी, तो दोनों के क्या सवाल जवाब हुए। और आइए। मोहन राम जी मंदिर की तरफ से 100 रुपए से मान सम्मान करते हैं पार्टी का। धन्यवाद। मैं दरोगा हूँ और ये जानी चोर लेडीज बन के आया है। अरे सुंदरी। हाँ। कहाँ घूम रही है? कहिए जी। तेरी कोयल जैसी मीठी मीठी बोली, इतनी रात को अकेली। हाँ। कहाँ घूम रही है? मैं ना दरोगा साहब। अरे क्या हुआ? मेरे सेठ ने पीट के भगा दी। ओहो, आप सेठानी हो? अर नू बोला, मेरे कना की जरूरत ना से। अरे बड़ा बुरा है तेरा सेठ तो। हाँ। छोड़ दे सेठ को। छोड़ दूं, फिर मन्ने कौन पकड़ेगा? अरे मैं पकड़ लूंगा, मैं रांडा आदमी हूँ। अच्छा, तू पकड़ लेगा? इतनी सुंदर है तू, मुझसे शादी कर ले। तेरे सेठ को भी जेल में बंद कर दूंगा। और देखे, हाँ। मन्ने यो लकड़ी का कटघरा बना रखा है। उरे के कर रहा तू दरोगा इतनी रात ने? शादी तो मैं कर लूंगी तेरे से। हाँ। पर यो के कर रहा तू आड़े रात ने? मैं जानी चोर को पकड़ने के लिए यहाँ खड़ा हूँ। ओ, जानी ने पकड़ेगा? हाँ। कदे वा ए तन्ने पकड़ ले। ना, ना। हाय। पाड़ दूंगा साले ने। पाड़ देगा? हाँ। तो यो कटघरा, इसका के काम है? इस पिंजरे के अंदर हाँ। मैं जानी चोर को पकड़ के बंद कर दूंगा और बाहर ताला मार दूंगा। अम्बा, कर द्यागो बंद। यो इतना छोटा पिंजरा, जानी चोर इतना बड़ा, तेरे बराबर होगा कम से कम जानी चोर, कियां बंद करागो छोटा सा पिंजरा में? मेरे बराबर है? हाँ। तो मैं तो पिंजरे में बंद हो ही जाऊंगा। अम्बा, हो जागो, होके दिखा। होके दिखाऊं? हाँ, चाबी दे मन्ने, मैं चेक करूंगी। सज्जनों, बातों में अलझा के उस पिंजरे के में दरोगा भीतर बाड़ दिया अर बातों ही बातों में बाहर तै ताला मार दिया। अर फिर जानी चोर आया अपनी असली भेष में, लेके कोल्डा, दे पायां पे लठ, दे पायां पे लठ, पां सुजा सुजा के ओड ओड कर दिए। के कहानी बनी? अरे सुंदरी, मुझे अंदर आए! सुंदरी? अरे? तेरा सुंदरो बना दूंगा अभी। बना दूंगा। हाँ। मुझे पहले इस पिंजरे से बाहर निकाल। जरा काढूं बाहर, जानी ने पकड़ेगा तू। अरे, क्यों मार रही है? क्यों मार रही है? पूछ, फिर बताऊंगी। मारे क्यों है? न्यू, घणा नहीं बोलेगा। मत मार मोगरी और सेठानी। सेठानी। पायां पे आगी सोई। तू किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। मत मार मोगरी और सेठानी, पायां पे आगी सोई। तू किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। माफ कर दे, माफ कर दे। आप कौन हो? मैं सूं जानी चोर जिसने तू पकड़ेगा। आप? हाँ, मैं ही सूं, और के। मुझे जरा पिंजरे से बाहर निकालो। पिंजरे तै बाहर लिकड़ के करेगा? मैं कुछ नहीं करूं। ना तू कर ले बाहर, शान पत्ती, शान पत्ती अच्छी नहीं लागती। हाय, जब जानी का नाम सुण्या तै ठाडू ठाडू रोवण लाग्या। मैं वो ही जानू, वो ही जानी सूं भाई तू जिसने टोहवण लाग्या। अरे जान बख्श दे खुदा वास्ते, न्यू जंग झोवण लाग्या। जो मेरी गैल में, मेरी साथ में दगा करे, मैं उसने खोवण लाग्या। जो मेरे साथ में दगा करे, मैं उसने खोवण लाग्या। मन्ने ना बेरा था सुपने में भी, ए ना बेरा था सुपने में भी, मिले जानी इतना धोई। तू मन्ने पकड़न की कह रहा था, मन्ने तेरी आबरू खोई। मन्ने पकड़न की कह रहा था, मन्ने तेरी आबरू खोई। हाँ। जानी रे। हाँ। मेरे बाप, मन्ने माफ कर दे। ना, माफी क्यों मांगे तू? एक काम कर ले, पकड़ ले। तन्ने राजा इनाम देगो, पकड़ ले। ना पकड़ूं। ले, पकड़ ले। ओ, पकड़ ले। ना पकड़ूं भाई, ना पकड़ूं। पकड़ लिया। ना पकड़ूं भाई। ना, पकड़ ले, पकड़ ले। गलती होगी। गलती होगी? हाँ। फिर गलती की तो सजा मिलेगी। हाय, गलती हो री सै मेरी, माफ बात कर दे नै। तन्ने तड़के मिले इनाम हथकड़ी, ल्या मेरे हाथ कर दे नै। अरे जान बकस दे, मारिए ना भाई, मारिए ना। ना मारूं तो गो, छोड़ूं कोन्या। पीट ले पर जान तै ना मारिए। जान तै? जान बकस दे मेरी, मेरे पे एहसान कर दे नै। तन्ने तड़के देश सरावेगा, मन्ने हवालात कर दे नै। तन्ने तड़के देश सरावेगा, मन्ने हवालात कर दे नै। फकत जान की चाहना सै, फकत जान की चाहना सै, ना थारे लाऊं बदगोई। अरे कागज के फूलों तै ऊत तू लेणा चा खुशबोई। कागज के फूलों से ऊत तू लेणा चा खुशबोई। अरे जिसते दुनिया डर्या करे, के तेरा वो है जानी नाम। चौरगढ़ी का रहणे आळा, भूरे मेव का बेटा सूं, और चौरगढ़ी सै गाम। एक बात और बता दो। हाँ। है कब तक रहो शहर हमारे, तुम कब तक करो आराम? अब तो आराम बता रहा। आपकी सेवा करूंगा, आपका दास बन के। नार महकदे नै ले जाऊंगा, मेरा बाकी यो ही काम। नार महकदे ले जाऊंगा, मेरा बाकी यो ही काम। अरे तेरे जैसा, ए रे रे रे, तेरे जैसा चोर जगत में, भाई तेरे कैसा चोर जगत में मन्ने मिल्या ना कोई। तेरी के औकात ऊत, मेरे आगे दुनिया रोई। तेरी के औकात ऊत, मेरे आगे दुनिया रोई। भाई रे। आओ। लो नी। उठ के चल दो। जानी चोर, गलती होगी, माफ कर दे। ले उठक बैठक लगाऊं। उठक बैठक तै काम नहीं। तू मेरा बाप। ना, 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 बाप ना, किमे और बणा। तू मेरा दादा। ना, दादो भी ना, मैं दादो लागूं सूं तन्ने? दादो, दादो बूढ़ो बणा दे मन्ने। सुन, तू मेरी माँ। ना, ना, माँ अच्छा जनानी सूं मैं। कोई जवान सी चीज बणा मन्ने। मेरा चाचा। ना, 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 चाचो, चाचो तो कोन बणूं मैं। मेरा भाई। ना, गा के बता ओए, मैं तू समझ गो के कहबो चाह रहा सूं मैं। हाँ, ओए बता। फेर छोड़ देगा? सोचूंगा। पहला जीजा कह एक बार। छोड़ देगा? फिर सोचूंगा एक बार, कह तो सही तू। मतलब को गधे को भी बाप बन कहना पड़ जाए। अच्छा, गधा। ना, आप गधा कोन्या जी। हाँ। हाँ, सुन। के? पक्का छोड़ देगा? का सागत के? तू मेरा बणोई, तू मेरा बणोई पक्का सै, मन्ने बेशक कहिए साळा। हाँ। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, मन्ने करणा सै मुंह काळा। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, मन्ने करणा सै मुंह काळा। मन्ने के बेरा था जानी चोर बणे मेरी जान का गाळा। बख्शे जान भगवान तेरी, न्यू कहे निंदणे आळा। भगवान तेरी न्यू कहनी ताणे आला। इब तेरे बिना ना पेंडा छूटे, तेरे बिना ना पेंडा छूटे। सुण धनपत सिंह हरजोई। चुपका खड़ा पिंजरे में रहिए, जब तक पाटे लोई। मत मार मोगरी और सेठानी, पायां पे आगी सोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। मुंह काला कर दिया दरोगा का, बुरी बेइज्जती करके चला जाता है जानी चोर। अगले दिन, एक रागनी रहगी, बस एक रहगी। अगले दिन जाके अदली खां के सामने इस्तीफा दे दिया दरोगा ने, बोला, मेरे बस की कोन्या, मन्ने जान प्यारी है। अब अदली खां पठान खुद जानी चोर को पकड़ने के लिए चलता है। सज्जनों, किस्सा तो बढ़िया लग रहा है आपको? धन्यवाद, क्योंकि मैं भी पहली बार सुना रहा हूं तो आपको अच्छा लगना चाहिए। मेहरबानो, अदली खां पठान घोड़े पर चढ़ के खुद चलता है जानी चोर को ढूंढने। पूरे शहर में हांड्या, कहीं दिखाई नहीं दिया जानी चोर। जानी चोर को पता चल गया कि अदली खां पठान तेरे को ढूंढने निकल पड़ा है। ग्यान गूदड़ी फेर उठाई और भेष बना लिया बुढ़िया का। और सज्जनों, गांव से बाहर एक राही थी, एक रास्ता था खेतां की तरफ, एक डिबिया जला ली, एक चाकी ले ली और दाना दलने बैठ जाता है जानी चोर। उधर अदली खां पठान ने देख्या कि वो रोशनी, कोई दिया जल रहा है, कौन होगा सुनसान में? जाता है, ए बुढ़िया, तू क्या कर रही है? बुढ़िया बना जानी चोर कहता कि भाई तू चला जा, अपने काम को देख, तेरे को नहीं पता यहाँ जानी चोर का आने का टेम हो रहा है। एकदम धक्का सा लगा अदली खां के, अरे जिसको मैं पूरे शहर में ढूंढ रहा हूं, वो तेरे पास क्या लेने आएगा? बुढ़िया बना जानी चोर कहता है कि भाई, जानी चोर बड़ा क्रूर आदमी है, मैं उसके घोड़े के लिए दाना दल रही हूं, हर 3 घंटे में मेरे पास आता है और उसके आने का टेम हो रहा है, तू चला जा, मैं तेरे साथ बात करूंगी तो तेरे को भी मारेगा और मुझे भी मारेगा। घोड़े से उतर के अदली खां पठान कहता है कि बुढ़िया, मैं यहाँ का राजा हूं, मेरी मदद कर, मुझे जानी चोर को पकड़ना है। बोली, राजा साहब, एक तरीका है जानी को पकड़ने का, पर वो तू करे कोन्या। बोला, के तरीका है? यो तरीका है कि जो मेरी ये घाघरा लुगड़ी है ना, ये तू पहर ले, अर वो आवेगा, तू उसने पकड़ लिए। अदली खां बोला, हाँ, चोर है, छळ तै पकड़ा जाएगा। ठीक है बुढ़िया, मेरे कपड़े तू पहर ले और तेरे लत्ते मैं पहर लेता हूं। राजा का भुंडा हाल कर दिया, घाघरी पहरा दी, ब्लाउज घाल दिया, चूंदड़ी गेर दी। बोली, राजा साहब, अब एक काम करो, यहाँ चाकी पीसने बैठ जाओ, 2 घंटे में आ लेगा, और रुकिए ना, जो रुक गया चाकी पीसता होया, समझ जाएगा वो। बोला, ठीक सै, चाहे जी लिकड़ जा, चाकी पीसता रहूंगा। फिर बुढ़िया बोली के राजा साहब, इब एक दिक्कत और रहगी के ये तेरे डाढ़ी मूछ दिखाई दे रहे हैं, इन्हें देख के पछाण जाएगा, दूर ते भाग जाएगा। बोला, के करूं? ले उस्तरा। डाढ़ी मूछ भी साफ करवा दी। अब दाना दलने के लिए बैठ जाता है राजा, जनाना भेष बना के। और जानी चोर अदली खां के कपड़े पहन के अदली खां के महल में जा करके नार महकदे को रिहा करके और घोड़े पर बैठा के उसी जगह आ जाता है जहां वो राजा दाना पीस रहा था। और घोड़े पर चढ़ा चढ़ा कहता है, रे अदली खां, सुनाइए क्या हाल है? मैं वही जानी चोर हूं। और देख, सारे गाम को इकट्ठा करके ले आया कि देखो थारे राजा की क्यूकर रे रे माटी कर दी। और सज्जनों, क्या कहता है जानी चोर, आइए सुनाते हैं। ओहो, हेलो, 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 हेलो। अदली खान, तेरी तेरी मूछ अर डाढ़ी काट दई रे ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूछ अर डाढ़ी काट दई ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूछ अर डाढ़ी काट दई ले चल्या महकदे नारी ने। तेरी तो बिरान माटी होई होई। हाँ। तेरी गैल और किस किस की? किस किस की? ओए धम्मल का सारा धन नसा दिया। धम्मल का सारा धन नसा दिया। काट में थानेदार फंसा दिया। काट में थानेदार फंसा दिया। धम्मल का सारा धन नसा दिया, काट में थानेदार फंसा दिया। तू साले चाकी पिसण लगा दिया। तू साले चाकी पिसण लगा दिया। देख मेरी हुशियारी ने रे, तेरी मूछ अर डाढ़ी काट लई रे ले चल्या महकदे नारी ने। अरे जानी चोर। हाँ अदली खान। तेरी मेरी क्या दुश्मनी थी? तेरी मेरी कोई दुश्मनी कोन्या। मैं एक हिंदू हूँ अर तन्ने म्हारे हिंदुआं की हिंदुआनी कैद करी। मेरा दोस्त नर सुल्तान मरवड़ का भात भरण गया है, उसने मेरे तै कही, नहीं मैं तो तन्ने जाणू भी कोन्या। भाई सज्जनों, यार हो तो जानी चोर जैसे, एक बार जोरदार ताली चाहूंगा। अपने यार के कारण इतना बड़ा काम। मैं वचनां ते नहीं फिरा था। मैं वचनां ते नहीं फिरा था। यार के कारण कष्ट भरा था। यार के कारण कष्ट भरा था। मेरे ते खुद सवाल करा था। मेरे ते कुछ सवाल करा था। नर सुल्तान की यारी ने। तेरी मूछ अर डाढ़ी काट ली अदली चल्या महकदे नारी ने। तेरी नगरी में समय लिया थोड़ा। तेरी नगरी में समय लिया थोड़ा। तेरी इज्जत का कर दिया जोड़ा। तेरी इज्जत का कर दिया जोड़ा। अरे सुन ले, मेरा नाम अदली खां है। है। आज तो मैं तेरी आंट में आ गया। हाँ। किसी दिन बदला लूंगा। तो मेरी बात सुन, जै तन्ने म्हारे कानी मुंह मोड़ा, इबकै ठा ल्यूं बेगम थारी ने। तेरी मूछ अर डाढ़ी काट लई, ले चल्या महकदे नारी ने। अरे जानी चोर, के कहा? जै तन्ने म्हारे कानी मुंह मोड़्या, इब तो नार महकदे छुड़वाई है, तेरी बेगम ने उठा लूंगा। ओ भाई। हाँ। तेरे हाथ जोड़े, मैं तेरे कानी पां भी करके नहीं सोऊं। अर जा, ले जा नार महकदे। ओए यो छंद लखमी चंद ने गाया। यो छंद लखमी चंद ने गाया। इसी फलादी शहर में माया। इसी फलादी शहर में माया। किसे साले पे कोन्या ठाया, बेरा था नगरी सारी ने। तेरी मूछ अर डाढ़ी काट लई, ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूछ अर डाढ़ी काट लई, ले चल्या महकदे नारी ने। ले चल्या महकदे नारी ने।